असलामु नाज़रीन मां शबाना नवाज़ ऑफिशियल चैनल तां ज़ई रस्म जलवाणी तां असां मुखातिबु आहियां अॼु असांजो टॉपिक आहे जनरल नॉलेज जो ऐं हुन जनरल नॉलेज में इस्लामिया जो टॉपिक आहे इस्लामिया जो सब्जेक्ट आहे हाणे असांजो जेको अहम टॉपिक आहे जिन तहम टे टॉपिक आहे ग़ज़बात गज़वाात जे बारे में गज़बात उन्हनि जॻहि खे चइबो आहे जिन में हज़ूल सलाहु वलम पाण शिरकत फरमाई हुजे इन टॉपिक ते क्वच्चन ईंदा रहंदा हर क़िस्म जे इम्तिहान में ईंदा आहिनि इन ही अहम टॉपिक है इनके गौर से बुझी गौर से याद करे जैन में ये शखजन फर्स्ट गरवा इज और आबुआ इन फस्ट हिजरी पैरी जंग वि गजवा बड़ी हुई अबवा बिड़ी गई वह पैरी हिजरी में सिक्स हंड्रेड ट्वेंटी फोर बेटल ऑफ बदर जदर जंग है छह सौ चौवी ईस्वी में हिजरी में विड़ी वेटल ऑफ उहद थ्री हिजरी एंड सिक्स हंड्रेड ट्वेंटी फाइव ईस्वी बादरी जंग जंग आहे उहा टे टे हिजरी उह जेका जंग आहे सॉरी टे हिजरी ऐं छह सौ पंजवीह ईस्वी में जिथे ईस्वी पुछियो वञे उते ईस्वी टिक कयो वञे जिते हिजरी पुछियो वञे उते हिजरी ॿिन्ही तरह सां यादि हुजनि छह सौ छवीह बैटल जेका राची रजी आहे उहा राज़ी आहे उहा जेका आहे सो वरी वई छह सौ छवीह ईस्वी में चारि हिजरी में ऐं ख़ंदक जंहिंखे जो नालो ॾिनो वेंदो आहे इहो क्वशन यादि हुते ख़ंदक जो ॿियो नालो ॿियो नालो छाहे ऐज़ाबु आहे जेका छह सौ सतावीह ईस्वी में विझड़ी विढ़ी वई ऐं पंज सौ पंजी में विढ़ी वई ऐं टीटीह फुदेविया सुलेह उदेविया जेको थियो अठावीह ईस्वी में थियो बैटल ऑफ मूता प्रीचिंग आसल इस्लाम टू वेरियस किंग्स हाणे जेका मूंता जी जंग विढ़ी वई उन में जेको आहे सो जेका ख़ालिद वलीद रज़ी ताली जेका आहे सो अॻुवाणी में मुस्लमाननि खटी जंहिंमें सली वसलम ज़ैद बिन हारिफ़ ऐं उनखां पोइ अफिला बिन रबाहा ऐं अली साईं जा नंढा जेके भाउ हुआ उन्हनि खे जेको आहे सो हज़रत जाफ़रत रज़ी अला तालो खे नबी साईं जेको सो अमीर करे मोकिलिया अगरि हीअ शहीद थी वञे त हुन जॻह ते हिन अमीर कजो अगरि हीअ शहीद थी वञे त हुन ते आख़िर में ख़ालिद बीन वली रज़ी अला ताले मुहता में अमीर थिया ऐं इस्लाम खे फ़तहन नसीब अथई त अली साईं जा नंढा जेका भाउ हुआ जाफ़र तया रज़ी अलाह ताल जंग में शहीद कयो आहे बैटल ऐं उनखां पोइ सतीं हिजरी में ई मुख़्तलिफ़ मुल्कनि जे बादशाहनि खे हुज़ूर सलाहु इस्लाम जी दावत ॾियण जे सिलसिले में ख़तु लिखिया इहो ज़ेन में रहे बैटल ऑफ हुनैन वॉस फोर्टीन सिक्स हंड्रेड थर्टी बेटल हुनैन जी जंग हुई छह सौ टीह ईस्वी में जेको आहे सो विड़ी वई ऐं अठी हिजरी में कॉन्केस्ट ऑफ मका हिजरी में थी ऐं बैटल ऑफ तब्बू जेका आहे उहो नाई हिजरी में थी आहे छह सौ एकटीह ईस्वी में थी आहे ऐं हुज हुजतल जेको उल विदा आहे उहो जेको आहे सो छटीह छह सौ ॿटीह ईस्वी में जेको सो विढ़ियो वियो आहे ऐं हिजरी आहे उहा ऐं ऑफ करबला जेको करबला जो सानहो थियो आहे उहो एकहठि हिजरी में छह सौ ईस्वी में ऑफ वॉज़ फॉट ऑन सेवनटीन रमज़ान बदर जेका बदर जी झंग आहे उहा सत्रहीं रमज़ान ते विड़ी वई बैटल ऑफ ओतवाज़ फोर्ट एंड फिफ्थ शवाल मां उहिद जी जेका झंग आहे पंजी शवाल खां विढ़ी वई बैटल बदर गज़वा इज़ नेम्ड इज़ फुरक़ान बदर जो जेको नालो आहे उनखे योमुल फ़ुरक़ान पिणु चयो वेंदो आहे उह इज़ अ हिल उह जेका आहे उहा हिकु पहाड़ आहे योमुल फ़ुरक़ान इज़ काल्ड योमुल बदर योम फ़ुरक़ान खे योमुल बदर ऐं योमुल बदर खे योमुल फ़ुरक़ान जेको क्वेशन अॼु हुनजो ऑप्शन ॿई यादि अचनि फतेह मुबीन इस कॉल्टिया सुलेदया उदेबिया खे फते मुबीन पिणु चयो वेंदो आहे नंबर ऑफ सोल्जर्स इन बदर मुस्लिम थी रेन्दर थर्टीन कुफार थाउज़ेंड बदर जी जंग में मुस्लमान तरफ़ां जेके सिपाही हुआ उहे टे जंग जूं हुआ सहाबा हुआ ऐं कुफार जे तरफ़ां हज़ार हुआ आफ्टर बदर कॉन्क्वेस्ट प्रोफेस स्टेट फॉर 3 डेज़ देयर मदर जी जंग खां पोइ हुज़ू सलाहु वसलम पंहिंजे साहबा सां गॾु टे ॾींहं उते तरसियलु हुआ मदर वाज़ फॉट फॉर थ्री टाइम्स मदर टिनि टे दफ़ा वड़ी वई मैट मैरिटर ऑफ मदर मुस्लिम्स फोटीन कुफार सेवनटी मदर में जेके मुसलमान शहीद हुआ चोॾहं हुआ ऐं कुफार जेके हुआ उहे सत कुफार सतरि कुफार शहीद थिया लीडर्स ऑफ द कुफार इन स्पेटल बाज़ अबू जहल इन बदर जी जंग में जेको आहे काफ़िरनि जो जेको सिफे सालारो अबू जलो नंबर ऑफ मुस्लिम सां मेटर इन द बैटल ऑफ ओ 70 मुसलमान मुस्लमान जेके शहीद थिया हुआ उह जी जंग में उहे सतरि हुआ एंड उहिद कुरेश वर लेड बाए अबू सुफ़ियान उहद जी जंग में कुरेश जी जेका आहे अॻुवाणी अबू सुफ़िया सुफ़ियान करे रहियो एंड नंबर ऑफ मुस्लिम सोरजर्स थाउज़ैड कुफार थ्री थाउज़ैंड ऐं उफार थ्री जी जंग में हज़ार मुसलमान हुआ काफर टे हज़ार हुआ एजाब मीन्स एजाब एजाब मीन अलइस डिच डग ऑन बॉर्डर ऑफ सीरिया विद हेल्प ऑफ थ्री थाउसेंड कंपेनियन इन टू विक्स शाम के जी तरफ जो है सो ज खोटी बॉर्डर खोट या खंडक खोटी वही सो टे हजार है सो वरतो एक जंगी खदक हुई सॉरी मुस्लिम स्ट्रेंथ सिक्सटीन हंड्रेड मुसलमान की तादाद सोरह सौ हुई खैबर वास पिकच इन ट्वेंटी डोज ट्वेंटी डेज खैबर के बीह में फतेह वो ड्यूरिंग गजवा बनी नुजेर नाइन वास प्रोहिबिटेड वाइन गजवा वाइन सॉरी गजवा बनी जी बनी नुजेर जी के मौके पर शराब मना द बैटल ऑफ खंदक इज़ आल्सो नोन इज बैटल ऑफ एहसाब खंदक की जंग के एजाब की जंग पेड़ है कॉन्केस्ट ऑफ मक्का वाज टुक प्लेस ऑन ट्वेंटी रमज़ान कॉन्के मके फतेह के रमज़ान तई बेटल इन विच पीपुल नॉट पार्टिसिपेट इज नोन ऑन सरिया जैमें हुजूर सलम जिन जंग में शिरकत नहीं की न कही ही, सरिया हमजा वाज द फर्स्ट कमांडर ऑफ़ इस्लामिक आर्मी हज़रत हमजा रजील तस्मी आर्मी जा इस्लामी फ़ौज जा पहिरियां कमांडर हुआ ऐं उहो त बैटल मुस्लिम मूवमेन पार्टिसिपेट फर्स्ट ओ जी जंग में मुस्लमान औरतुनि पिणु पहिरीं मरतबा शिरकत कई बैटल ऑफ मोता वास त फस्ट नॉन अरब वार जंगी मूता उहा जंग हुई जेका पहिरीं ग़ैर अरब जंग हुई जेका ग़ैरब अरबनि सां अड़ी वई थ्री थाउज़ेंड वॉज़ द नंबर ऑफ मुस्लिम ए ऑफ हुई जंगे खंदक जे मौके ते उहा टे हज़ार हुई टेन थाउसैंड एड द कॉन्केस्ट ऑफ मका मके जी फते दौरान मुसलमान जी तइदादु जेको आहे हुई ॾह हज़ार हुई थ्री थर्टी थाउसैंड एज़ द टाइम ऑफ दबुक ऐं तबुक जी जंग दौरान मुसलमान जी तइदाद जेका हीअ टी हज़ार हुई अॼु जो असांजो टॉपिक जेको आहे सो क्वश्चन जेके आहिनि से ताईं अहम आहिनि हिते क्लास जो इख़्ताम थिए थो ऐं शबाना नवाज़ ऑफिशियल चैनल सां जुड़ियल जुड़ियल रहंदा जैं चैनल सब्सक्राइब ना है के सब्सक्राइब जरूर कह आइकन के बटन के जरूर दबाइंदा जो क्लास तरव पोची स जुड़े रहंदा अल्लाह हाफिज